بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। إذا جاءك المنافقون قالوا نشهد إنك لرسول الله والله يعلم إنك لرسوله والله يشهد إن المنافقين لكاذبون। जॾहिं मुनाफ़िक तुंहिंजी बारगाह में हाज़िर थींदा आहिनि त चवंदा आहिनि असां गवाही ॾियूं था त बेशक अव्हां यकीनन अल्लाह जा रसूल आहियो ऐं अल्लाह ॼाणे थो त बेशक तव्हां यकीनन उन जा रसूल आहियो ऐं अल्लाह गवाही ॾिए थो त बेशक मुनाफ़िक ज़रूर कूड़ा आहिनि। اتخذوا أيمانهم جنة فصدوا عن سبيل الله إنهم ساء ما كانوا يعملون। ऐं इन्हनि पंहिंजनि कसमनि खे ढाल ठाहे वरितो पोइ उन्हनि अल्लाह जे रस्ते खां रोकियो बेशक उहे निहायत बुरा कम कनि था। ذلك بأنهم آمنوا ثم كفروا فطبع على قلوبهم فهم لا يفقهون। ही हिन लाइ आहे जो इन्हनि ज़बान सां ईमान आंदो पोइ दिलि सां काफ़िर थी विया त इन्हनि जे दिलनि ते मोहर लॻाई वई सो हाणे उहे सम्झनि नथा। وإذا رأيتهم تعجبك أجسامهم وإن يقولوا تسمع لقولهم كأنهم خشب مسندة يحسبون كل صيحة عليهم هم العدو فاحذرهم قاتلهم الله أنى يؤفكون। ऐं जॾहिं तूं इन्हनि खे ॾिसीं थो त इन्हनि जा जिस्म तोखे सुठा लॻंदा आहिनि ऐं जेकॾहिं इहे ॻाल्हाइनि त तूं इन्हनि जे ॻाल्हि गौर सां ॿुधी थो। हक़ीक़तन उहे अहिड़ा आहिनि ॼण उभियूं भित सां काठियूं रखियल आहिनि। इहे हर बुलंद थियण वारे आवाज़ खे पंहिंजे ख़िलाफ़ ई सम्झंदा आहिनि। इहे ई दुश्मन आहिनि सो इन्हनि खां मुहतात रहो। अल्लाह इन्हनि खे मारे ही केॾां फेरिया था वञनि। وإذا قيل لهم تعالوا يستغفر لكم رسول الله لووا رؤوسهم ورأيتهم يصدون وهم مستكبرون। ऐं जॾहिं इन्हनि खे चयो वञे त अचो त जीअं अल्लाह जा रसूल तव्हांजे लाइ माफ़ी घुरनि त उहे पंहिंजा मथा घुमाए छॾींदा आहिनि ऐं तूं इन्हनि खे ॾिसंदे त तकबुर कंदे मुंहुं फेरे छॾींदा आहिनि। سواء عليهم أستغفرت لهم أم لم تستغفر لهم لن يغفر الله لهم إن الله لا يهدي القوم الفاسقين। इन्हनि जे हक़ में बराबर आहे जो तूं इन्हनि जे लाइ इस्तिग़फ़ार करीं या इन्हनि जे लाइ इस्तिग़फ़ार न करीं अल्लाह इन्हनि खे हरगिज़ न बख़्शींदो। बेशक अल्लाह नाफ़रमाननि खे हिदायत नाहे ॾींदो। هم الذين يقولون لا تنفقوا على من عند رسول الله حتى ينفضوا ولله خزائن السماوات والأرض ولكن المنافقين لا يفقهون। इहे ई आहिनि जेकी चवंदा आहिनि त इन्हनि ते ख़र्च न करियो जेकी रसूल अल्लाह वटि आहिनि एसि ताईं जो उहे हेॾां होॾां थी वञनि हालांकि आसमाननि ऐं ज़मीन जा खज़ाना अल्लाह जी ई मिल्क आहिनि पर मुनाफ़िक सम्झनि नथा। يقولون لئن رجعنا إلى المدينة ليخرجن الأعز منها الأذل ولله العزة ولرسوله وللمؤمنين ولكن المنافقين لا يعلمون۔
उहे चवंदा आहिनि कसम आहे जेकॾहिं असां मदीने जी तरफ़ मोटी वियासीं त ज़रूर जेको वॾी इज़त वारो आहे उहो इन्हनि मां निहायत ज़िलत वारे खे कढी छॾींदो। हालांकि इज़त त अल्लाह ऐं उन जे रसूल ऐं मुसलमाननि जे ई लाइ आहे, पर मुनाफ़िकनि खे ख़बर नाहे। يا أيها الذين آمنوا لا تلهكم أموالكم ولا أولادكم عن ذكر الله ومن يفعل ذلك فأولئك هم الخاسرون. ए ईमान वारो, तव्हांजो माल ऐं तव्हांजो औलाद तव्हांखे अल्लाह जे ज़िक्र खां गाफ़िल न करे छॾीनि, ऐं जेको ईअं कंदो त उहे ई माण्हू नुक़सान खणण वारा आहिनि। وأنفقوا مما رزقناكم من قبل أن يأتي أحدكم الموت فيقول رب لولا أخرتني إلى أجل قريب فأصدق وأكن من الصالحين. ऐं असां तव्हांखे जेको रिज़िक ॾिनो उन मां उन वक़्त खां पहिरियां पहिरियां कुझु असांजी राह में ख़र्च कयो जो तव्हां मां कंहिंखे मौत अचे त चवण लॻे ए मुंहिंजा रब तूं मूंखे थोरी मुद्दत ऐं छो न मोहलत ॾिनी जो मां सदको ॾियां हा ऐं सालिहनि मां थी वञा हा। ولن يؤخر الله نفسا إذا جاء أجلها والله خبير بما تعملون. ऐं हरगिज़ अल्लाह कंहिं साह खे मोहलत न ॾींदो जॾहिं हुन जो मुक़ररु वक़्तु अची वञे, ऐं अल्लाह तव्हांजे कमनि खां ख़ूब ख़बरदार आहे।